जानकी सीरीज प्रेजेंट। प्रेम से बोली सरस्वती मैया की। बड़ी देर भइल मैया नजर फेरी, बड़ी देर भइल माई नजर फेरी, बड़ी देर भइल मैया नजर फेरी। मिक्स बाय रागी रिकॉर्डिंग स्टूडियो सुगौली। बड़ी देर भइल मैया नजर बड़ी देर भइल मैया नजर फेरी, बड़ी देर भइल माई नजर फेरी, बड़ी देर भइल मैया नजर फेरी। बड़ी देर भइल मैया नजर बड़ी देर भइल मैया नजर फेरी, बड़ी देर भइल माई नजर फेरी, बड़ी देर भइल मैया नजर फेरी। बड़ी देर भइल मैया नजर फेरी। गाँव घूमी के चंदा बिटुराई, विद्या के देवी राउर मूर्ति बयाई, मूर्ति रखे माई हरा बेरी, मूर्ति रखे माई हरा बेरी। बड़ी देर भइल मैया नजर फेरी, बड़ी देर भइल माई नजर फेरी, बड़ी देर भइल मैया नजर फेरी। मिक्स बाय रागी रिकॉर्डिंग स्टूडियो सुगौली।